करेजा फाटे रानी सबके तोहनी के देखत रही हमार करेजा फाटत रहल हैं और अपन दियादिन के देख देख के जरा बड़का मंगलसूत्र देखत ले कदन त कि हमार ना बनी का ओइसे त किना नहीं हा कोनी कि इजेले पहिर के जाइब तब नु देखावत जाइब। शादी ब्याह में जात रहनी हां त कहतली से का हो तार हेती गो मंगलसूत्र चढ़ल का हिती गो जना तक नकटी भर के हिती गो बा राणो लोग देख ल जा हमारो एकदम कहतली सन एकदम करेजा में तीर नियन लागत रहल कुहिलिए के एकदम रह जात रहनी ह लेकिन अब ना काहे के बनवा लेनी बड़का देख कितना निक लागता। ए दीदी अच्छा हई हाँ बनवाइनी है यही बेरा हाँ 35,000 के हाँ देख देख बहुते कहत रही से कि तोर हेती गो बा हाँ जी चली ठीक बा जा तारी घरे आए घरे राउर कहाँ गोल दिया बले आई ना समझ में कहाँ गोल दिया बना तो भैया के घर गोल दिया का बहुत हम तो चला आई ना का जी जवानी का कहाँ गोल रे भैया घर गोल है का बाग जी बाजारे नु गई रहनी हाँ बाजारे हाँ तब का बाजार है हमारे से बिना पूछले जैसे नहीं ही मंगलसूत्र लेनी है बड़ा का मंगलसूत्र जी हाँ तनी कहाँ ले पैसा रे 35,000 के ह 35,000 को तो अब का जात रहनी बर बिया चाहे कहीं जात रहनी है ना पार्टी साटी में तो कहते से कि हेतिए गो मंगलसूत्र पर हम तो कहियो ना पहनती होती गो सोचली कि हमार कितना करेजा में लागत रहल ह लेकिन कहानी की रानी लोगन के बोली ना मुंह में बंद कर देना तो फिर से बात का अरे 35,000 रुपये हम कहबे ना कोनी ना तोरा के देनी तो 35,000 रुपये कहाँ से आगुल रे सुनी ना ये 15,000 बचल बा 15,000 बचल बा हाँ कहाँ ले 50,000 रुपया रे जानता नी समूह निकलनी है आई हो कर कि हमू निकाल के हमू बनवाई भले काहे न समूह निकाल के तू मंगलसूत्र बनवली हो दिक्कत का बा छियत काहे बनी तना काहे छियत नहीं तना हमार गांव घर के बोली नहीं के सुने के बा आ ना ताना सुने के बा अरे डर दे आज के ओ बा 15,000 रुपया बा चुपचाप मुंह बंद करे पंचली घर में ठीक ना के भरी रे रहुआ त के भरी हम भरब कमात तरह के खियावत तभी पैंट हाफे पहरत रहगो नी आय पैंट कबो फुल पैंट ना पहननी त किन लिए करबे किन धर तोरी बहिनी के माथ बनो मंगलसूत्र करत तू मंगलसूत्र का समूह निकाल के खिलत करो मंगलसूत्र किनत हो हैं मंगलसूत्र 15,000 लिया के दे तलू हमरा के की ले खुश हो जाई के भरे तोरी बहिनी का माथ बनो हैं के भरी रे ओयो माया द के भरी बताओ अरे तोर मंगलसूत्र के चलते हम अपन घर दौर बेची हम देखो कर ला देना शरम बा हइला शरम नहीं के करे जाके समूह 50,000 रुपया निकाल के लियावती मंगलसूत्र दिखावती हमरा के दोगला मरतनी तू दोगला बोली हमर तनी बोली है तू मंगल तो भरी है ना तोर में के जंगल में घूम लगल ना रे तो जंगल में घूम लगल कब जिंदगी भर से हो गल 10 बरस बियाह कइले जिंदगी भर पर हटबे ना कइल दूसरा के देख के तू समूह निकाल के मंगलसूत्र खरीदे बी कीनब चाहे तू गान मारा के भर अच्छा अपन खुद के बेच के भर लेकिन तोर भरे के बा आ तू ही भरबे हई देख ल जाए औरत के ठीक ना मर्द के उजारल रुपया के कोनो कदर नहीं खे रुपया कदर तोर बाप कमा के जीवन त कहत हमसे बोलते हो नहीं बाप तो चल गइल त अपन बाबू मैं समझे बाप घरे रहती ना त इतना हमर तोरा सही के ना हां तोरा सही के ना पर तार बाबू दे देता हां हमर बाप जौन कहत रहे जो अपन बाप के घर रहे आ किस्त भरी है आ समूह भरी है आ मंगलसूत्र झमकई बियाह करे घरे तू कइला मजा मरले तू अब जाई अपन माई बाप घरे तो तोरा क्या कर समूह निकाल के मंगलसूत्र हमर मन कइला से हमर खुद से कनी ह तोर से पूछा जाए तो हमर मालिक को लिख बाड़ागा उतने भर मालिक रह के तनी निक लागो ठीक ना दबा दल हो दबा जा मर जा उलट जा कुल चीज हो जा हई एकरा बहनी का माथ में मेहरारू बे के घर उजारन बिया हई बतावा 50,000 रुपया ले आई समूह निकाल के 35,000 का मंगलसूत्र इनका भरन ना धनु अरे बाप रे बाप
का बाट बेरे दादा अब कैसे जी इनकरा के बतावत नहीं हम